जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं अभी मौजूद हावंव, देख सकते हो यहाँ ग्राम टेमरी में, जिहाँ मेघा अमन व्लॉग मन रथे। तो संगवारी, आप मन ला उखर घर में ले जाके देखाहूँ, तो आप मन बने रहू व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, देख सकते हो हमन पहुँच चुके हैं अमन मेघा भाभी के घर में। तो चलो आप मन ला लेके चलथों ओकर घर में। तो संगवारी हो, बने रहू व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, देख सकते हो हमन फिलहाल पहुँच चुके हैं मेघा भाभी घर। फिलहाल तो अमन भैया हा बाहर गे हावे, मतलब टीके वर्मा शादी में गे हावे, तो आही तब हमन ओखर बर वेट करत हन, रुके हावन। तो आप मन ह बने रहो हमर व्लॉग वीडियो में। अभी बर्थडे में एहे मन प्राची दीदी मन भी आए रहिस ना? हाँ, प्राची मन भी आए रहिस। तो संगवारी हो, देख सकत हवन मेघा दीदी घर पहुंच चुके हन। तो देख सकत हो संगवारी, भाभी मन बर शरबत ला हे। अउ देखो संगवारी हो, बाबू कइसे गाड़ी चलावत हवय। एला एखर बर्थडे म गिफ्ट मिले हवे, मेघा भाभी अमन भैया गिफ्ट दे। तो आप मन एखर बर्थडे वाला वीडियो देखे छो संगवारी हो एला। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, मैं आए रहूँ एदे मेघा भाभी घर, देख सकथो एदे हावे। तो भैया ह खैरागढ़ गे रहिस हे, तो अभी आइस हे, देख सकथो एदे। संगवारी हो, मोला छोड़ के चल दे रहिस हवे, अउ मेला मड़ई घूम के आ हवे पूरा, अउ मोर बर कहीं नहीं रहावे, का रहा चल बता। ऐसे ही संगवारी हो, सब झन ना लड़का लड़का गे रहेन, मस्त काम करे बर गेन भाई, फालतू काम करे बर नहीं। त हमू मन जाते त बर्तन मांजन लाग जाते ना। हाँ, तो बर्तन मांजते ना, का है। देख सकते हो संगवारी हो, आप मन भी आओ भैया घर, मस्त है भैया मन हा। जो भी पूछे। संगवारी हो भाई, चैनल ला ना सब्सक्राइब करो, सीजी यूवी व्लॉग ला। यूवी सीजी व्लॉग है। अच्छा, चलो ठीक है। ये दे तक भी कहा सब्सक्राइब करो करके। भाई मन आ रही संगवारी हो, बहुत बढ़िया लगिस हे। अउ भाई मन बढ़िया कंटेंट वगैरह बनाथे, है ना, तो अब बढ़िया सपोर्ट करू भाई ला। तो चलो संगवारी, हमन चलथन घर, भैया मन सक मिल रहिन। अब जाबो घर, चलो आप मन ला दिखाऊँ हमर गांव के व्यू, तो आप मन ह बने रहो हमर व्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, उहाँ से आए के बाद हमन ला थोड़ा भूख लगे रहिस, तो हमन एदे बेल्हारी में होटल में आहन संगवारी हो। देख सकथो संगवारी हो, उहाँ से आए के बाद हमन एदे होटल में आए हन नाश्ता करे बर। तो इहाँ से हमन घर जाबो संगवारी हो, तो आप मन ह बने रहो व्लॉग वीडियो में। ये देख सकथो, मोर बर तीखा वाला लाबे। तो देख सकथो संगवारी, एदे हमन समोसा खात हन। तो आप मन ह बने रहू ना व्लॉग वीडियो में, ठीक है? तब तक से हमन समोसा खात हन। तो देख सकथो संगवारी हो, एदे हमन ऐसे मंदिर पास मौजूद हन, देख सकथो एदे, ये हरे संगवारी हो हमर गांव के फेमस मंदिर, जहाँ हमेशा तिहार मन में हजारों के संख्या में भीड़ रथे। ये देख सकथो ये पास ढाबा है, ये हरे हमर गांव के रोड। संगवारी हो, ये दे आवो, हमन जात हन अभी घर।